वाह रे दू दाना वाली, मार फतफत ले लिपस्टिक अउ पाउडर ला लगा डारे हस, ते दू दाना हरे। कहूँ तुँहर माई लोगिन मन के मेकअप करे के पइसा मिलतिस ना हो, तब तो अउ सुतत, उठत, हागत, मुतत, खावत, पियत, हर टाइम मेकअप करता तुमन। अरे खुबू, तैं काबर टेंशन लेथस रे? तोरो बर चाय पानी के व्यवस्था करबो ना भाई। नहीं गा, मैं जानत हँव, तुमन चाय पानी के नहीं, पौवा पानी के व्यवस्था करिहा। अरे नहीं बे, हमन तो मुर्रा मिक्सचर के व्यवस्था के बात करत रहेन। तोर खेती खार रुन झुन, मन भौंरा नाचे झुम झुम, किंदर के आबे चिरैया रे। अरे का तोर गोड़ हाथ खजवाही रे? हाँ, मैं लइका हरंव त मोर गोड़ हाथ ह नी खजवाही कइसे गा? तुँहर सियान मन कस मोर गोड़ हाथ ह थोरी पोठा हे, अभी कुंवर कुंवर हे, तेखरे ले तो खजवात हे। रुक रे, देत हँव, पूरा निर्लज हस, कुछु बात ह लगबे नी करे तोला। जा तो रे खुबू बेटा, एको दू ठन बोरी ला दे रे। मैं अभी नहीं जावँव, मैं अभी ट्रैक्टर चलात हँव त। अरे जा न ला दे ना रे, मोर ट्रैक्टर अभी चिखला म पेल दे, सटक जाही वो, छोड़ के जाहूँ त। जा न दाई, तैं ले आ न वो। अब पूछ ले भाव ला, तेमा होशियारी मार दे नहीं। त चुप तो रे टुरा, थोकन मोला गोठियान दे। हाँ त बता गा दुकालू भैया, घंटा हिसाब म का रेट चलत हे मिसाई के? देख रे भाई ठेलका, तैं अपन घरेच के आदमी हरस, तेखर ले बने फोर के बतात हँव। अरे बिना फोरे बताबे तभो चल जाही गा। तैं चुपे रह ना रे थोकन, साले टुरा लप ले झारथस कोनो जगह रहे। ले तैं बता तो गा का कहत हस तेन ला। हर साल तो एके रेट चलात रहेन, फेर ए दारी ना नगदी के अलग रेट हे अउ उधारी के अलग। अगर नगदी म मिसवाबे त 1500 रुपया घंटा अउ उधारी म 1800 रुपया घंटा। अरे हमन तो एकदम सस्ता म रस्ता निकाल के मिसथन भैया, 2000 रुपया घंटा लेथन, मात्र 2000 रुपया। त निपोर के टेटका कका, 2000 रुपया घंटा तैं कोन हिसाब से लेथस? दुनिया भर म 1000 रुपया तो घंटा चलत हे। अरे जादा से जादा 1100-1200 रुपया ले लेते त 2000 म तोर दाई के दूल्हा ला बिसाबे निपोर के। आ ना बइठाहूँ तोला ट्रैक्टर मा वो, आ ना बइठाहूँ तोला ट्रैक्टर मा वो। या ठक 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 ठक, या ठक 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 ठक। नहीं बइठों टूरा तोरे ट्रैक्टर मा रे, नहीं बइठों टूरा तोरे ट्रैक्टर मा ना। आजा मोरे ट्रैक्टर मा बइठ जा, आजा मोरे ट्रैक्टर मा बइठ जा। अरे खुबू बेटा, तोर ठेलका भैया कहाँ गए रे, देखे हस का? ओला तो मैं थैली म धरे हँव दाई, ए दे देख ना, ए दे देख। अरे फोटो ला नहीं कहत हँव रे बेटा, तोर सौघे भैया ला कहत हँव। ओकर का बुता रथे दाई, छुछुआरत होही अपन फालतू संगी मन के संग म। मैं ह अच्छा लड़का हरंव, हाँ ना दाई, नहीं छुछुआरंव। हाँ रे मोर राजा बेटा, मोर हीरा बेटा हरस तैं। ए राजा जी। अई किक बाई, काय काय करत हव बहिनी? अई घेचो, आ बइठ बहिनी, बइठ बइठ। बइठे बर नहीं आए हँव बहिनी, हमर घर धान मिसई चलही वो थ्रेसर म, त हमर घर म बोरी ह कम परत हे बहिनी, दू चार ठन होही त दे देते वो। फेर हमर घर म तो एको ठन बोरीच नइ हे बहिनी, पउर साल के जतका बोरी बाँचे रहिस तेला पूरा मुसवा मन काट काट के सत्यानाश कर दिस रोगहा मन। देख देना बहिनी, दू चार ठन होही त वो। अब एके दरी एको ठन नइ बाँचही वो। तहूँ अलकरहा टाइप से गोठियाथस वो घेचो। अब मुसवा मन मोर से पूछ के बोरी मन ला काटे रहतिस, त ओमन ला बोल नइ दे रहतेंव वो। लेवा रे मुसवा हो, एको दू चार ठन बोरी ला बचा देवा, मोर संगवारी घेचो आही ना, त ओला देहूँ कहिके। तहूँ ह जउँहर हस वो खिक बाई। का जउँहर हँव दाई, अब नइ हे तेला नइ हे कहत हँव, रतिस त नइ दे देतेंव वो। हव दाई, फेर बाबू ह तो काली मस्त नवा नवा शक्कर बोरी लाहे, कति लुको के रख दे हस वो? चुप रे टुरा, कहाँ लाहे नवा बोरी रे? अपन दरी कइसे झूठ बोलथस वो, कइसे नइ लाहे कथस? काली मुड़ म बोझा कस बोह के डोहारत रहे तेला भुला गे तैं। ददा, हव खिक बाई, इसने लबारी मारबे तैं वो, अब नइ देहे के मन हे त झन देना वो, फेर इसने लबारी तो झन मार बहिनी। तहूँ ह बड़ घेक्खर हरस वो घेचो, अब नवा बोरी ला हमी मन नइ बउरे हन, त तोला कइसे दे देबो दाई? हाँ रे बड़ा, अब खा नइ डारन दाई तोर बोरी ला। हव रे, नइ खा डारस, फेर हर साल तो 10-20 ठन बोरी लेके जाथस अउ बउर लेथस, तहाँ एको दू ठन ला ठक ठक ले ला के धरा देथस, बाकी मन ला गरुवा चगल देथे का रे घेचो? अरे न, न, नहीं वो, सबेच बोरी ल तो वापस कर देथों बहिनी, तेमा ले कइसन बरज डारत हस दाई। हव रे कहूँ हाकन, अब दे डारते त थोरी कतेंव महूँ ह तोला। ले ना बहिनी, भइगे टारे बात ला, गए बात गनपत के अउ आए बात संपत के वो, ले ना दे देना बहिनी, एको दू चार पाँच छह सात ठन। एकदम घेक्खरेच हस वो घेचो तहूँ ह निपोर, एके दरी मोर घेंच ला ही धर देबे का वो? ले ना बहिनी दे देना वो। रुक रे देत हँव, पूरा निर्लज हस, कुछु बात ह लगबे नइ करे तोला। जा तो रे खुबू बेटा, एको दू ठन बोरी ला दे रे। मैं अभी नइ जावँव, मैं अभी ट्रैक्टर चलात हँव त। अरे जा न ला देना रे, मोर ट्रैक्टर अभी चिखला म पेल दे, सटक जाही वो, छोड़ के जाहूँ त। जा न दाई तैं ले आ ना वो। एहू टूरा के भारी चोचला हे रे। रुकबे वो घेचो, लात हँव मैं इच्छ। हाँ बहिनी, मैं रुकेच हँव, कहूँ नइ जावँव, जा तैं लेके आ। अब तोला तो हाही आहे रे निपोरी, त कहाँ ले जाबे तैं? ए ले धर। ए ददा, अब एके दरी दुए ठन बस बोरी ला दे देबे का बहिनी? त कइसे? एहू ला नइ लेवस का? अब नइ लेवस त एहू ला रख देथों रे भाई। नहीं ददा, लेहूँ बहिनी, लेहूँ, लेहूँ। दे बहिनी, लेहूँ, दे, दे। ए ले। ले ठीक हे बहिनी, जात हँव भाई। या ठक ठक, ठक ठक, ठक ठक। ए, ठइकोच टाइम म आएस रे ठेलका। जा तो दुकालू मन के थ्रेसर ला पता करबे, काली ले धान ला मिसवाबो हमू मन। अरे दुकालू मन के थ्रेसर म नइ मिसवान वो, भारी महंगा लेथे ओमन। महंगा रही टुरा, गांव भर के आदमी मन काबर मिसवातिस, महंगा रहतिस त। जा तो जा, जा पता करके आ, अउ बने चेता देबे काली बर। अउ कहूँ काली बर खाली नइ रही त? तैं जा तो रे, पहिली पता करबे, धन सब लइच करा जान डारबे। ले चल ठीक हे, त फेर जात हंव, अउ पता करके आत हंव। भैया महूं आत हंव गा। अरे बने जल्दी जल्दी उसरावा न गा, कइसे तुमन अल्लर बासी काम करत हवा? इसना धीरे धीरे धान ला थ्रेसर म ओरिहा तब तो कई दिन लग जाही मिसाई म। अब हमन मशीन तो नोहन का कि जो सांस हाथ गोड़ ह चलही, आदमी हरन त आदमी कस बूता ला करबो जी। हे गा दुकालू भैया, अरे सुनत हस गा? हाँ? का कथस रे ठेलका? अरे देती तीर म आना निपोर, त तो सुनबे। हाँ ले बता गा, का होगे? अरे काली हमन ला धान मिसवाना हे गा, त का भाव चलत हे मिसाई के तेला बताते। अरे त तुंहर धान तो अभी लुहाच नइ हे रे, त काला मिसवई हा? अरे हमर ला नहीं गा, ए ठेलका मन के ला मिसवाना हे। हाँ त एला गोठिया देना रे, तैं काबर हुसियारी मारत हस? अब पूछ ले भाव ला, तेमा हुसियारी मार दे नहीं। त चुप तो रे टुरा, थोकन मोला गोठियान दे। हाँ त बता गा दुकालू भैया, घंटा हिसाब म का रेट चलत हे मिसाई के? देख रे भाई ठेलका, तैं अपन घरेच के आदमी हरस, तेखर ले बने फोर के बतात हंव। अरे बिना फोरे बताबे तभो चल जाही गा। तैं चुपे रहना रे थोकन, साले टुरा लप ले झारथस कोनो जगह रहे। ले तैं बता तो गा का कहत हस तेन ला। हर साल तो एके रेट चलात रहेन, फेर ए दारी ना नगदी के अलग रेट हे अउ उधारी के अलग। अगर नगदी म मिसवाबे त 1500 रुपया घंटा अउ उधारी म 1800 रुपया घंटा। ददा रे, नगदी म घलो 1500 रुपया। ले ना गा दुकालू भैया, घरेच के आदमी कहिथस, 1500 रुपया घंटा कहिथस। ले ना 200-400 रुपया म ले दे के निपटा दे। वाह रे टुरा, तोर भैया ले जादा तो तोर दिमाग ह चलत हे। तोर बाप पुरखा म कभू 200-400 रुपया म थ्रेसर म मिसवास बे? हमर बाप पुरखा म तो थ्रेसर मशीन कभू आच नइ रिहिस गा दुकालू भैया। अबे चुप बे खुबू, तैं थोकन चुपे रही ना रे, मैं तो बात करत हंव ना। देखत तो हव बे भैया, बात घलो तो नइ करे सकत हस ठीक से। तोर मुंह ला बंद करबे तभे तो गोठियाहूं रे टुरा। हाँ गा दुकालू भैया, पूरा गांव भर म टेटका मन के थ्रेसर म 1000 रुपया घंटा म मिसत हे, अउ तैं 1500 रुपया किथस। कोन हिसाब से 1500 रुपया किथस तैं? अब देख ले भाई, जादा नइ समझा सकंव मैं, तोला पोसात होही त मिसवाबे, अउ नइ पोसात होही त टेटका के ला देख ले। तहूं अलकरहा टाइप से गोठियाथस गा दुकालू भैया, हर साल तो तोरेच म मिसवाथन, तेमा ले पोसाय वाला गोठ गोठियात हवस। अब टेटका के म मिसवाना रहतिस त तोर ले थोड़ी देखतेन। अरे अब तुमन फोकट म थ्रेसर मिल जाय कहिहा त कहाँ ले पइहा? अउ रही बात रेट के, त हमन जानत हन गा, मिसवाय के बेर ना सब लुहुर लुहुर करके मिसवा लेथे, अउ पइसा बर कहिबे ना त दांत कान ला निपोर देथे, त हमर मिलत पइसा घलो फंस जाथे। अरे त का गांव भर के मिसाई के पइसा ला हमरे करा वसूले के इरादा हे का गा दुकालू भैया? अरे मोर काम हे बताना रे भैया, अब समझना नइ समझना तुंहर काम हे। ले ना ठीक हे गा दुकालू भैया, मोर दाई ला जाके बतात हंव, तहां जिसना कही ना तिसना फोन कर दूहूं तोला, ठीक हे? ले ठीक हे रे भाई, बने तिखार के पूछ लेबे, तेखर ले बताबे मोला। हाँ ले ना चल ठीक हे। अरे भोभला, ए दारी मिसाई के रेट बाढ़ गे का रे भाई, 1500 रुपया घंटा किथे दुकालू भैया तो। अबे कोई रेट बाढ़े वाढ़े नइ हे, ए साल जबरन के रेट ल बढ़ाए हे जाने रे ठेलका। गांव म दुए ठन थ्रेसर हे ना, तेखरे ले एमन के पावर ह बाढ़े हवे। कहूं बाहर ले थ्रेसर आ जातिस ना गांव म, त एमन के थ्रेसर होई बंद हो जातिस। हवे यार, ठीक कहत हस भोभला, 1500 रुपया घंटा म कहां मिसवा सकबो यार? भैया गा, भैया गा, चल ना गा टेटका घर के थ्रेसर ल घलो पूछ लेथन, तहां रेट ह पता चल जाही। हाँ भाई, ठीक कहत हस रे खुबू। चल तो रे भोभला, टेटका घर के ल घलो देख लेथन, कहूं उहां के कम होही त। हाँ ना भाई, ठीक हे, चल टेटका घर के ल घलो पता कर लेथन, चल। अरे काकी, काका कहाँ गे जी? बात करना रहिस थोकन ओखर करा। अई, का होगे जी ठेलका? अरे कुछु नहीं काकी, वो थ्रेसर के बारे में बात कर रहे जी, कै पैसा मिसी तेन ला। पैसा के जमाना गए जी गुड्डू, अब रुपया में बात होथे, रुपया में, वो भी 1000 से पार। रुका थोकन बुला देथंव। हाँ जी, नोनी के बाबू, ए दे आवा तो थोकन, खाल्हे पारा के गुड्डू मन आए हे। लेवा बैठा ना जी तुमन, आत हवय ओमन। अरे बतावा गा दाऊ हो, का समस्या हे? समस्या तो बड़ भारी हे कक्का, एक झन ला उल्टी होथे अउ एक झन ला टट्टी। अरे त डॉक्टर करा जावा ना रे भाई तुमन, मोर करा कहाँ आगे हा? मैं थ्रेसर वाला आदमी जी, उल्टी टट्टी के बारे में मैं का जानव रे भाई? हमू मन तो जानत हन कक्का, तैं थ्रेसर वाला आदमी हरस, तभे तो तोर करा आए हन रे भाई, तहूं अलकरहा टाइप से गोठियाथस निपोर। अबे खुबू, तैं चुपे रह तो रे थोकन। अरे टेटका काका, काली धान मिसवाना रहिस गा, थ्रेसर के मिसाई में कै रुपया घंटा लेथस बताते, तेन हिसाब से फेर काली गाड़ी लगवा देतेन जी। अरे हमन तो एकदम सस्ता में रस्ता निकाल के मिसथन भैया, 2000 रुपया घंटा लेथन, मात्र 2000 रुपया। 2000? मात्र 2000 रुपया गा, बड़ा सस्ता में मिसाई करत हस काका। अरे अब कैसे करबे रे बाबू, करे ला पड़थे गा, गांव गंवाई घर घरौदी के ला। ओहो, अरे रे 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 रे। अच्छा तैं ये बता काका, तोर थ्रेसर ह डीजल पीथे धन मनखे के खून पीथे गा? डीजल में चलथे रे भाई, त डीजल ही तो पीही। तहूं अलकरहा टाइप से गोठियाथस रे भोभला, अब आदमी कस बोरिंग के पानी ल थोरी पीही। त निपोर के टेटका काका, 2000 रुपया घंटा तैं कोन हिसाब से लेथस? दुनिया भर में 1000 रुपया तो घंटा चलत हे। अरे ज्यादा से ज्यादा 1100-1200 रुपया ले लेते, त 2000 में तोर दाई के दूल्हा ला बिसाबे निपोर के। तैं दाई ऊपर झन जा रे भोभला, नहीं त ठीक बात नहीं बनही। त तैं ह कोन सा ठीक बात करत हस निपोर के? 2000 रुपया घंटा कहिथस। तोला धान मिसवाना हे धन ठेलका ला रे, बड़ उखानुक चंद बनत हस तैं ह। अब मिसवाना तो मोला ही हे काका, लेकिन तैं तो आड़ रेट कहिथस गा, इसना में कहाँ मिसवा सकबो हमन? अब देख ले रे भैया, तोला पोसाही त मिसवाबे, नहीं त फेर जय राम जी की। का निपोर ला पोसाही 2000 रुपया में गा? जेला देखबे तेला साले ला, तोला पोसाही त देख ले किथे। मरो जी वाले रेट ला लेथा, अउ तोला पोसाही त देख ले किथा, ए कुछु बात नहीं पोर। हाँ जी नोनी के पापा, अबे दाऊ मन तो घरौंधी च हे, त एमन के ला 200-400 रुपया कम करके 3000 रुपया म मिस देता जी। हाँ काकी, बने तो कहत हव जी, तुमन विदेश ले गणित पढ़ के आए हव, हाँ ना काकी? नहीं जी गुड्डू, दूसरी में 10 के फेल हंव, तभे तो गणित में तेज हंव। लेवा ना त रे ठेलका, 2-4 रुपया कम करके 1995 रुपया दे दिहा रे भाई, तुंहर काकी ह कहत हे त। रहे दे काका तोर थ्रेसर ला भाई के, हमन अपन घर के गरुवा बइला ला बांध के दौरी फांद के मिसाई कर लेबो, तैं ह तो दादा जीवे ल ले डारबे। अरे ले ना, लगा देथंव मोर थ्रेसर ला, तोर बर 5 रुपया अउ कम कर देथंव। चल, 1990 रुपया दे देबे। अउ का कहों रे भाई? निपोर के टेटका कका, तोर थ्रेसर जुड़ावय। हमन नइ मिसवावन तोर थ्रेसर म, हमन दुकालू के म मिसवा लेबो। ओह 1500 रुपया म मिस दिही हमर धान ला। अरे, दुकालू ह 1500 रुपया म मिसत हे, फेर मोला तो दुकालू ह 2000 रुपया बताए रहिस रे भाई, त महूं ह 2000 रुपया बता पारेंव। तैं अपन घरे बस के ल मिस कका भइगे। लेवा चला रे भइगे, फोकट के टाइम पास करे बर आ गे हन कहूक लागत हे इहां ला। हव गा भैया, चल चली। दाई वो, ए दाई, सुन तो। आई, आगे रे ठेलका, आगे प्रेशर मशीन ले पता करके। प्रेशर नहीं वो दाई, थ्रेसर। अभीच्चे कहत रहे, भुला गे निपोर। हाँ हो, ओइसने रे। हाँ त सुन ना दाई, भइगे दौरी फांद के मिसबो सब धान पान ला ए दारी। ददा, का होगे रे ठेलका? तेमा दौरी फांदे के बात करत हस तैं ह? एक तो हार्वेस्टर घलो हमर गांव म नइ आथे, अउ ऊपर से थ्रेसर वाला मन के पांव परे ला परत हे। कोनो 1500 रुपया घंटा कहिथे, त कोनो 2000 रुपया घंटा कहत हे। ददा, 2000 रुपया घंटा? अउ 1500 रुपया कोने कहिस हे त रे? दुकालू भैया ह 1500 रुपया म मिसही, अउ टेटका कका ह 2000 रुपया म। अरे, त तुरते चेता रे ठेलका ओला, देरी नइ करना हे, नहीं त पूरा गरुवा बछरू मन ना सौघे खरही ल चर दिही। हाँ, ले ठीक हे, त चेता देहूं। नहीं, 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 चेता देहूं नहीं, अभीच्चे चेता, तुरंत फोन करते हैं, भुलक्कड़ आदमी हरस, भुला जाबे। ले तो रे खुबू, लगा दे फोन दुकालू भैया ला, अउ चेता दे ओला काली आ जाही धान मिसे बर। हाँ भैया, अभीच्चे चेता देथंव। हेलो, हाँ दुकालू भैया, काली बिहनिया 10 बजे ना तोर थ्रेसर ला हमर खेत म लगा देबे, ठीक हे? अरे तैं कोन बोलत हस रे लइका? चाब दिही तोला बुबू, नाम हे मोर खुबू। चुप बे, सीधा सीधा बता ल नहीं हे। अरे मैं ठेलका के भाई हरंव गा खुबू। अच्छा, हाँ ठीक हे रे भाई, काली बिहनिया 10 बजे गाड़ी लग जाही, ठीक हे? सब सामान धर के आ जाए रहिहा रे भाई, कई ठे बुकिंग हे, जादा अगोरंव नहीं मैं। हाँ ना गा, तैं तुरते आबे, तुरते चल देबे। अरे चला ना वो, अउ कतका टाइम पास करिहा? ए दाई, हव, तोर सुंदूर गुंदूर अभी नइ सिराय हे वो। का बतावंव गा तेकर दाई लेके, माई लोगिन मन के इही आदत हे तो मोला पसंद नइ हे बिल्कुल भी। चुप रे टुरा, कुछु सामान ला सकेलना नइ हे, ओती हुसियारी मारत हस। थ्रेसर ह खेत म जाही त बोरी फट्टी ला धरे ल परही धन नहीं रे टुरा। धन ठक ठक ले हाथ ला झुला चल देबो खेत म। अरे त 10 तो इहें बज गे हे वो, त अउ कै घंटा लगाबे? गाड़ी ह दूसर के खेत म चल दिही त जाबो का खेत? ददा, 10 बज गे का रे? ए, चल चल बेटा, चल चल रे जल्दी। अउ तोर बाबू कहाँ गे हे रे? बाबू, खुबू, भोभला बाहर म खड़े हे, अगोरा, चल जल्दी। हाँ, हाँ, चल रे बेटा, ठेलका, चल जल्दी चल। हो गे वो तोर मेकअप कराही निपोरी गतर के, धान मिसाई करे जात हन, तेमा ले 10 घंटा ले मेकअप करत रहे हन। लेवा ना भइगे, चुपे रहा ना जी, लइका मन के आघू म इसने गोठिया निपोर। अउ का लइका मन के आघू म इसने गोठिया करत हस? मेकअप करे के टाइम तो नइ सोचे हस। तुमन माई लोगिन मन ना वो घर ले बाहिर निकल के कहूँ जाना रही त हम मेकअप करे बिना जाना च नहीं। साले ला बाथरूम जाना रही तभो मेकअप करके जाही। लेवा ना जी भइगे, दू दाना बस तो क्रीम पाउडर ला ओंगे हंव, मार सुना डारत हवा। वाह रे दू दाना वाली, मार फतफत ले लिपस्टिक अउ पाउडर ला लगा डारे हस, ते दू दाना हरे। कहूँ तुंहर माई लोगिन मन के मेकअप करे के पइसा मिलतिस ना वो, तब तो अउ सुतत, उठत, हागत, मुतत, खावत, पियत, हर टाइम मेकअप करता तुमन। लेवा ना जी भइगे, चला। का चला भइगे निपोर करत हस? डउका ह पइसा कमा कमा के थक जाथे, फेर डउकी के सिंगार ला नइ करे सकत हे। अपन खुद के चड्डी ह एक बित्ता के चिरा हे, तेला बदले नइ सकत हे। अब एती डउकी के आनी बानी के खर्चा म बिचारा ह चर्चा म आ जाथे। लेवा, तुमन करीच लेवा जो भी करना हे तेला। धान पान के मिसाई ले टार देथन सारे ला। थ्रेसर वाला लाने कोई के भेज देथों मिसे जाय ला। चुप बे, तैं तो अउ बहुत होशियार हस। तोर दाई ह अगर टाइम पास नइ करतिस ना, तब तक धान ह लुवा मिसा के घर आ जाय रहतिस। अउ तैं ह गा बाबू, रात दिन दारू पी के माते रथस गा, अउ त हमर बाबा ह ऊपर ले मिसे आही का गा धान ला? अरे तुंहर फैमिली मैटर ह खतम हो गिस होही, त चली गा धान मिसे ला। हाँ जी, चला भोभला, चला, चला, जल्दी चला। हाँ, पूरा टाइम पास करे के बाद म चला जल्दी करत हे अभी। भइगे चला ना अब, धन गोठियातेच रहिहा। अरे ठेलका, कुछ व्यवस्था व्यवस्था करे हस धन नहीं रे? साले टुरा, अभी दू पइसा के काम नइ करे हस, अउ व्यवस्था किथस बे? पहिली कमा तो ले रहे थोकन। अब कमाए बर तो जातेच हन, त कमाबो नहीं आज। त व्यवस्था ला पहिली ले कर ले रहते, त थोकन जादा कमातेन गा। ठेलका भइया, मोरो बर व्यवस्था करबे गा। चुप बे, लइका मन के व्यवस्था नइ रहे रे, थोकन बड़े बाढ़बे ना, तहन करबो। मैं नइ जानव गा, मोरो बर व्यवस्था करबे माने करबे। अरे खुबू, तैं काबर टेंशन लेथस रे? तोरो बर चाय पानी के व्यवस्था करबो ना भाई। नहीं गा, मैं जानत हंव, तुमन चाय पानी के नहीं, पौवा पानी के व्यवस्था करिहा। अरे नहीं बे, हमन तो मुर्रा मिक्सचर के व्यवस्था व्यवस्था के बात करत रहेंव। हाँ, मोला लइका समझ के मोला कोदू बनात हव गा तुमन, सब समझथंव मैं ह। अरे भोभला, थोकन मुंह ल बंद नइ कर सकस रे कुकुर, तोर चक्कर म अजाहे मार खाय ल पर जाही। भोभला डान के रहत ले तोला कोनो छू के तो बताही, उही दे निपटा देंगे। अच्छा, भारी चोखनाथस नहीं तैं। काल मोर बाबू ह मोर थैली ले बीड़ी पागे रहिसे, तहाँ टंगिया धर के दौड़े रहिसे मारे बर मोला, अबे बचाए बर अगले दरी। अरे नहीं यार, मैं तो मजाक करत रहेंव बे ठेलका, तहूँ एकदम सीरियसली हो जाथस एकदम से गऊ की। जब नहीं सकस त होशियारी काबर मारथस रे साले कुकुर। सुवारी मोर भाई सुवारी यार, I am very sorry। हाँ ठीक भाई, तोर मइके के मन ल एको दू चार झन मन ल बला लेते नहीं वो, धान ल मिसे लाग देतिस। हाँ, तुंहर लागत हे नहीं ओमन, तेमा मिसे आही। अरे, त तोर भाई ल तो बुला ले कम से कम, ओह तो बुता काम करे लाग दिही। चुपा जी तुमन, ओमन व्यस्त आदमी हे, कहाँ ओमन करा फुर्सत हे हमर घर आए के। वाह रे व्यस्त आदमी वाली, तोर भाई ह सारा ह खा खा के मोटात बस तो हे, त दिन भर किंजराई बुता करथे। हाँ, किंजराई बुता ला नान कन समझथा जी तुमन, दिन भर मोर भाई ह किंजर किंजर के थक जाथे। वाह रे अड़ही, तैं अउ तोर भाई ना दूनों झन एके बरोबर हवा, एक झन ह मेकअप कराई बुता करही अउ दूसर ह खवाई अउ हगाई। चुप्पा जी भाई के तुमन। ओ दे, आ गेन खेत। ठेलका, चला बने जल्दी जल्दी उसरा रही हे रे बेटा। हाँ दाई, हाँ हो। अरे कइसे तुमन 10 घंटा म आवत हा गा निपोर? अगोरत अगोरत 12 बज गे ती। 12 बजही जी, तुहू मन आन तान गोठियाथा। एक घा टाइम ला तो देख लेवा काकी, कोने आन तान गोठियाथे तेन ला। ठेलका, देख तो रे, कै बज गे तेला? अभी ना 12 बज के 7.5 मिनट होत हे वो। ए दादा, 12 बज गे। दादा, 12 बज गे? कइसे इतका जल्दी 12 बज गे ता जी? 10 बज के 5 मिनट में तो घरे ले निकले हन। हाँ? अउ खेत के रस्ता ह घलो तो 5 मिनट के हे, तेमा ले 12 बज गे दाई। दाई वो, दाई वो, मैं ह बताओं कइसे 12 बज गे तेला? हाँ बेटा, बता तो रे। 36 घंटा ले मेकअप करत रहे त नइ बजही 12, ओतको म कइसे 12 बज गे करत हस? अरे बाबू, रात के घड़ी के सेल ह सिरा गे रहिस गा, तेखरे ले 10 बजे रुक गे रहिस हे। ददा, तभे तो मैं कहंव, घड़ी के कांटा ह कइसे टिक टिक नइ करत हे कहिके। त तुमन इहाँ गोठियात चाय हव नहीं, भइगे त मैं मोर थ्रेसर लेके जात हों त फेर। ए, नहीं, नहीं जी दुकालू। का नहीं, नहीं करत ह जी निपोर? 2 घंटा ले ती ठाड़ घाम म भूख प्यास ल त्याग के अगोरत हंव, तेमा ले 12 बजे आत हव, अउ कई झन के मिसाई आज मार खा जाही। अरे ले ना गा दुकालू भइया, हमी मन मिसे लाग देबो, तैं काबर टेंशन लेथस? साले टुरा हो, तुमन तो मोबाइल धर रथव बे, मोबाइल के टाइम ला देख के झटकुन नइ आ सका। ले ना गा दुकालू भइया, ए दे आ तो गए रे भइया, ले चल मिसाई ला शुरू कर। वाह रे टुरा, 2 घंटा ले अगोरवा के मिसाई शुरू कर कहत हस बे। सुन ना गा दुकालू भइया, तैं थोकन तीर म आ तो। ए दे आ गेंव, बता का होगे? ले ना गा दुकालू भइया, अब टाइम होगे त कइसे करबो रे भाई? मोर तरफ ले एक पौवा अक्तिहा ले लेबे। अरे, त पहिली बताना चाहिए ना यार, इसना म 1 घंटा का, 2 घंटा अउ रुक जा रहिते। अरे ले रे दद्दा, अब अउ झन अगोरवा, चल जल्दी से मिस। हाँ, हाँ, चला सब रेडी हो जावा, मैं मशीन चालू करत हंव। चला सब रेडी हो जावा गा, मशीन चालू करत हे ते दुकालू भइया। या ब्रुम, या ठक, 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 ठक। या ठक, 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 ठक। अरे भोभला, जल्दी जल्दी करपा दे रे, नहीं तो भारी टाइम लग जाही। 15 मिनट में मिसा जाना चाहिए, वइसे मिसना हे बाबू रे। तैं 15 मिनट किथस, ये तो 5 मिनट में मिसा जाही मोर राजा। हाँ रे, देखत हंव तोर काम करई ला। साले 2 मिनट होही तहन लरघा दे देबे, जानत हंव अच्छा से। अरे देख लेबे ना यार, चल तो फटाफट उसराते हैं। ठक, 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 ठक। ए दाई वो, मोर गोड़ हाथ हाड़ के खजुवात हे वो। ददा, अरे मोर राजा बेटा, ले कुछु नइ होय बेटा, ए दे थोकन अउ बांचे हे त मिसा जही रे। हाड़ के खजुवात हे वो दाई। अरे चुप बे, गोड़ हाथ खजुवात हे करत हस, 2 मिनट हो नइ पाए ठीक से, गोड़ हाथ खजुवात हे बे। देख ना दाई, बाबू खिसियात हे मोला वो। चुपा जी, काबर कउवात हे बिचारा ला, चुपचाप अपन बुता ल करा। अरे का तोर गोड़ हाथ खजुवाही रे? मैं लइका हरंव त मोर गोड़ हाथ नइ खजुवाही कइसे गा? तुंहर सियान मन कस मोर गोड़ हाथ ह थोरी पोठा हे, अभी कुंवर कुंवर हे, तेखरे ले तो खजुवात हे। ले रे खुबू, थोकन बस अउ मोर राजा, तहले हो जाही ए दे। तोर सफ्फा खजरी भाग जाही, तहले मिसा जाही ता। या ठक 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 ठक, या ठक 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 ठक। मोर खेती खार रुन झुन, मन भौंरा नाचे झुम झुम, किंदर के आबे चिरैया रे। ए भाई ठेलका, मोर कनिहा कइसे हरके कस लागत हे यार। हाँ? मैं तो जानतेच रहेंव रे कुकुर, तोर नौटंकी ही शुरू होबेच करही कहिके। सहीच म कहत हंव भाई, मोर डोकरी दाई के कुबरी लाठी के कसम यार। चुप बे, चुपचाप एती करपा ला अमर, बकवास मत कर। माँ कसम यार, कनिहा कनिहा धर दिस साले ला। पहिली बार तो थ्रेसर म मिसाई करे आए हंव, दोबारा नइ करे आंव भइया जिंदगी म। तैं का अकेला अकेला बरबरात हस बे? चुपचाप काम करे ल नइ हे। ये हाय दादा। करत हंव भाई, करत हंव मोर राजा। ए भाई ठेलका, मोर पेट ह कइसे मसके कस करत हे यार, बाहिर डहर लगत हे कहूक ले। हाँ? चुप बे, फेर तो शुरू होगे ना साले लबरा, तोर नौटंकी ल तो मैं जानत हों रे। सहीच म तो कहत हों भाई, झूठ नइ कहत हों यार, मैं लबारी काबर मारूं भाई ठेलका। ले ना तइच कर हाथ डारबे, महूं तो देखंव कतका कन बाहिर डहर लगत हे तेला। ए करा कइसे करहूं यार, सब झन के सामने म तहूं कुछ भी बोलथस। ए दे थोकन तो अउ बाँचे हबे, तेमा ले तो रंग रंग के नौटंकी शुरू हो जात हे। अरे चला चला जल्दी उसरावा गा। हाँ हो गा, ए दे बस हो जात हे। ए दाई, आड़ गा खजुआत हे वो। अबे खुबू, थोकन अउ रुक ना रे, ए दे बस तो मिसा जाही। तोरो गोड़ हाथ खजुआतिस ना बे भैया, त जान डारते, अपन दारी होशियारी मारत हस। चुप बे, जादा सहराही झन कर, ए दे बस तो हो जात हे, मिसा तो जाही। ए दे देखे, मिसा तो गे। ए दादा, हाँ दाई, कनिहा कुबा टूट गे रे। माँ कसम भाई, आज के बाद ना दोबारा थ्रेसर म मिसाई करे बर नइ जांव यार। अरे, अभी 15 मिनट के मिसाई म तोर हालत खराब होगे, अभी तो पूरा दिन भर के मिसाई बाकी हे रे भोभला। सतबिहनिया भांवर पार के सात घांव तोर पइयां लागत हों दुकालू भैया, नइ सकंव गा, मैं नइ सकंव दादा, नइ सकंव गा। सटक गे रे साले, एतकेच म तोर लेड़ी ह, तोला भगास नइ लागत हे बे। अरे चला तो रे जल्दी, अब एला डोहारे के व्यवस्था ल बनावा, जादा टाइम पास झन करा। अरे ट्रैक्टर ह तो आथे गा, ओ दे उही म जोर के लेगबो। लेवा ठीक हे, त रे ठेलका मैं निकलत हंव, अउ दूसर के ला भी मिसे जाय ला हे। हाव ले ना गा दुकालू, ले ठीक हे, तैं निकल। या ठक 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 ठक, या ठक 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 ठक, ब्रुम, छना ना ना ठक ठक ठक। ए दे, ट्रैक्टर भी आगे। चला चला, जोरा जोरा जल्दी जल्दी। ए दादा, मैं तो नइ सकंव भैया रे जोरे ला। चुप बे, फोकट म पइसा पाबे जब कुछु नइ कमाबे। तैं तो मोर जीवेच ला ले डारबे रे साले टुरा आज। ले ना भाई, अब कइसे करबो, जइसना सकबो तइसना करबो। ए दे, ए दे जोरा गे रे। चला चला, सब बइठा अब। राजा जी। चला सब बइठ गे गा। चल जा दे गा ड्राइवर, आगे बढ़ा गाड़ी ला। ए दाई, आड़ गा खजुआत हे वो।